त जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आज के मोर नया व्लॉग में संगवारी हो। उम्मीद करत हूँ तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन काम बुता में संगवारी हो व्यस्त होइहा। अउ हमन भाई व्यस्त हन अभी जो है हमर पुराना जो चैनल है, मतलब जो पुराना चैनल रहिस हे, जेकर नाम रहिस the RDX king करके, ओला रीस्टार्ट करे के जो है काम करत हन संगवारी हो। वो जो चैनल है जो बंद हो गे रहिस हे, ओला दोबारा जो है आप सब झन करा जो है प्रस्तुत करबो वो चैनल ला। खास बात ये है संगवारी हो, वो चैनल जो है खास रूप से एक्सपेरिमेंट बेस है, मतलब ओमा जतका भी एक्सपेरिमेंट वाले जो चीज़ होथे, वो सारा चीज़ ह ओमा जो है डलही। अउ बाकी व्लॉग तो ये कंटिन्यू चलत रही। त अभी जो है हमर साथ में है हमर भाई अभय। अगर तुम्हार पहचान में कोनो ला अगर एक्सपेरिमेंट पसंद होही, त ओला तुमन सजेस्ट कर सकत हो हमर यूट्यूब चैनल ला, जेमन मिस्टर बीस्ट या मिस्टर इंडियन हैकर, ये मन के जो वीडियो देखत होही, तेमन ला जरूर तुमन रिकमेंड कर सकत हा मोर चैनल ला, छत्तीसगढ़ी वाला। बाकी वो जो चैनल संगवारी हो, ओमा बात करहूँ, हमन हिंदी में बात करबो। और साथ में है संगवारी हो भाई चिंटू, है ना, ये रही हमर एडिटर जो है वो चैनल के एडिटर रही, मेन एडिटर, वीडियो के जतका एडिटिंग वाले काम करना रही, चिंटू भाई ह करी। और जो भी जहाँ भी ज़रूरत पड़ही, अभय साथ दिही, एक्सपेरिमेंट में जो भी दिक्कत होही, ओला बढ़िया से संभाली। और साथ में हमर छोटे भाई घलो रही, राघव ह, है ना, राघव घलो ह रही, है ना। तो बहुत ज़्यादा अच्छा होने वाला है संगवारी हो। रीओपन करत हन, रीस्टार्ट करत हन हमन जो पुराना the RDX king वाले एक्सपेरिमेंट चैनल है तेला। त बस यही चीज़ रहिस हे संगवारी हो ये वीडियो में, काबर कि बहुत ज़्यादा सपोर्ट के ज़रूरत है तुमन के। अउ बात ऐसे है संगवारी हो कि छत्तीसगढ़िया आदमी के अगर छत्तीसगढ़िया आदमी सपोर्ट नहीं करही त कैसे बनही, है ना। तेखरे कारण कहत हों संगवारी हो, वो चैनल में जाहू, जितका झन मोर सब्सक्राइबर होहू, तेमन वो चैनल में जाहू और वो चैनल जो है सब्सक्राइब करहू। और बस आज के वीडियो बस यही रहिस हे, यही बताना रहिस हे तुमन ला। बाकी वो चैनल के जो लिंक है संगवारी हो, मेन चैनल के जो मेन लिंक है, तेला मैं ये डिस्क्रिप्शन में दे दूँ, ये वीडियो के डिस्क्रिप्शन में दे दूँ संगवारी हो। त मिलथन संगवारी हो हमर नेक्स्ट व्लॉग में, नेक्स्ट टॉपिक के साथ में। तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। Love you.